मुखिया भूपेश बघेल हथखोज म नवनिर्मित रेल इंडस्ट्रियल पार्क अउ भारी हल्का औद्योगिक क्षेत्र भिलाई म निर्मित अधोसंरचना मन के करिस लोकार्पण। औद्योगिक परिदृश्य ला बेहतर करे के दिशा म सरकार द्वारा निरंतर कार्य करे के कहिस बात। रेडी टू ईट मामला म हाईकोर्ट के आइस फैसला। सुनवाई के बाद हाईकोर्ट जम्मो 287 याचिका ला एक संग करिस खारिज। सरकार के पक्ष म फैसला देत हुए सेंट्रलाइज्ड करे जाए के गुणवत्ता अउ व्यवस्था सुदृढ़ होए के हाईकोर्ट कहिस बात। कोरोना संक्रमण से लइका मन के रक्षा बर अब घर-घर जाके करे जाही वैक्सीनेशन। स्कूल म छुट्टी होए के कारण बदले गइस रणनीति। बिहनिया 7 से मंझनिया 12 बजे तक वैक्सीनेशन टीम करही वैक्सीनेशन। परसाकोल ब्लॉक बर पेड़ के कटाई मामला म हाईकोर्ट देखाइस कड़ा रुख, सरकार ले करिस जवाब तलब। अब 4 मई के होही अगला सुनवाई। परसाकोल ब्लॉक बर 1 लाख पेड़ काटे जाए के हवय खतरा। प्रदेश के सबले बड़े सरकारी अस्पताल मेकाहारा म अब जटिल नेत्र रोग के घलो हो सकही इलाज। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव पांच अत्याधुनिक उपकरण करिस लोकार्पित। जशपुर म मतांतरण के बाद भी आरक्षण के लाभ लेवइया आदिवासी मन के खिलाफ जनजातीय सुरक्षा मंच अउ वनवासी कल्याण आश्रम खोलिस मोर्चा। मतांतरण के बाद भी आरक्षण के मुद्दा ल लेके 30 अप्रैल के दिल्ली म होही सेमिनार। बस्तर म रेती माफिया मन रेत खनन बर अपनावत हे अलग तरह के रुख। नदिया म जिहां पानी कम, तिहां महिला मन ले करवात हे रेती के खनन। इंद्रावती नदी म कई जगह महिला मन करत हे खनन। नारायणपुर म नक्सली मन अपन कायराना हरकत ल फेर दिहिन अंजाम। जिला मुख्यालय से 20 किलोमीटर दूरिहा सड़क निर्माण म लगे सात वाहन म करिस आगजनी। निर्माण म लगे श्रमिक मन संग करिस मारपीट। अउ धधकत गर्मी अउ लू के सौगात दे के अप्रैल के होवत हे समाप्ति। लू के चपेट म हे पूरा प्रदेश। मुंगेली, बलौदाबाजार अउ सारंगढ़ के पारा होइस 45 डिग्री ले पार। किसान अउ मजदूर मन के आहार कहे जाए वाले बोरे ल मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मजदूर दिवस यानी 1 मई श्रम दिवस के दिन सम्मान देहे के कहिस बात। मुखिया भूपेश बघेल विटामिन अउ पौष्टिकता ले भरे छत्तीसगढ़ी व्यंजन बोरे बासी खाए के करिस अपील। सीएम भूपेश बघेल स्वास्थ्य विभाग के कार्य के करिस समीक्षा। संबोधित करत हुए कहिस, दूरस्थ अंचल के हाट बाजार भी नियमित रूप ले लगाए जाए स्वास्थ्य क्लिनिक, जेकर ले ज्यादा से ज्यादा लोगन ल मिला एकर लाभ। कांग्रेस के सदस्यता अभियान म दिखत हे रार, मेंबरशिप बर कांग्रेस म देहे ल परही 5 रुपया, जबकि यूथ कांग्रेस संगठन म सदस्य पाए बर युवा मन ल देहे ल परही 50 रुपया। सदस्यता शुल्क नइ देवइया मन संगठन चुनाव म नइ कर सकही मतदान। पुलिस विभाग के ऑनलाइन सर्विस म देखे ल मिलत हे बड़का कोताही। अपराधी मन के ब्यौरा रखे वाले सीसीटीएनए सॉफ्टवेयर म फिंगरप्रिंट अपलोड नइ करे जाए ले अपराधी मन ल पकड़े जाए म नइ मिलत हे पुलिस ल लाभ। झुलसात गर्मी म जंगली जानवर मन के सुरक्षा बर जंगल सफारी म करे जात हे तियारी। हिरण मन ल सुरक्षित रखे बर केज भीतर स्प्रिंकलर लगा के करे जावत हे पानी के बौछार। बिलासपुर म गोद म लइका लेके चोरी के वारदात ल अंजाम देवइया महिला गिरोह ल करिस गिरफ्तार। लइका ल पकड़ खाए बर कुछ मांगिस महिला अउ नकदी समेत सोना करिस पार। प्रदेश म प्रस्तावित 50 नवा एकलव्य स्कूल के शुरू होही संचालन। कक्षा 6वीं से 12वीं तक के छात्र मन ल मिलही लाभ। जरूरी प्रक्रिया पूरा करे बर आलोक शुक्ला जारी करिस निर्देश। कवर्धा जिला के तिनगड्डा म नौ हाथी मन के झुंड मचात हे उत्पात। हाथी मन के झुंड अचानक मार ले इलाका म करे हे प्रवेश। हाथी मन तेलिया पानी, मरा डबरा म मचाए हे उत्पात। दू मकान म तोड़फोड़ करे जाए के मिले हे जानकारी। हाथी मन के दल बस्ती भीतर घुसे ले अउ ज्यादा मचा सकत हे उत्पात। जांजगीर जिला म एक युवक अपन गर्लफ्रेंड ल मौत के घाट उतार के जमीन म करिस दफन। 15 दिन पहिली ही खोद डारे रहिस गड्ढा। आने के संग लड़का के होने वाला रहिस शादी, बीच म आके गर्लफ्रेंड तोड़वा दिए रहिस शादी। प्रदेश म युवा कांग्रेस के चुनाव ले बाहर हटिस देवेंद्र अउ सुबोध। अवइया दिन म होवइया हे युवा कांग्रेस के चुनाव। अब 14 लोगन के बीच होही प्रदेश अध्यक्ष के पद के चुनाव। रेडी टू ईट समूह म काम करइया महिला समिति मन ल काम ले निकाल के बेरोजगार कर दिए जाए म शासन के ये निर्णय महिला मन सरकार ल कोसत आवत हे नजर। त उहें बीजेपी महिला मोर्चा के सदस्य मन के निर्णय ल दमनकारी बतात हुए राज्यपाल के नाम कलेक्टर ल सौंपे हे ज्ञापन। रोजगार सहायक अधिकारी कर्मचारी संघ मन के मांग ल पूरा नइ होए म लगभग एक महीना ले होवत हड़ताल के बाद भी अभी तक सरकार ह नइ लेवत हे सुध। एक महीना के बाद भी सरकार के कान म नइ रेंगत हे जूं। मनरेगा अधिकारी कर्मचारी संघ मन के कहना हे कि जब तक मांग पूरा नइ करे जाही, तब तक हड़ताल रही जारी। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।